ਜਾਂ ਮੈਂਬਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਸੀਗੀ ਜੀ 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 ਹਾਂਜੀ ਪੰਜ ਜਿਹੜੇ ਪਹਿਲੇ ਪੰਜ ਭੇਜਣੇ ਸੀ ਮੈਂਬਰ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਉਹਨਾਂ 'ਚ ਸੀਗੇ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ 'ਚ ਸੀਗੇ ਜੀ ਜੀ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਸ਼ਾਸਤਰ ਲੈ ਕੇ ਜਾਣੇ ਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਸ਼ਾਸਤਰ ਤਾਂ ਮੈਂ ਲੈ ਕੇ ਜਾਊਂ ਸ਼ਾਸਤਰ ਬਿਨਾਂ ਤਾਂ ਮੈਂ ਜਾਂਦੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਚਲ ਤੁਸੀਂ ਨਾ ਜਾਓ ਫਿਰ ਅੱਛਾ ਜੀ ਸ਼ਾਸਤਰ ਕਰਕੇ ਮੈਨੂੰ ਰੋਕਤਾ ਸੀ ਕੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕੋਈ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦਾ ਰਾਬਤਾ ਕਾਇਮ ਕੀਤਾ ਹੈ ਕੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਉੱਥੇ ਰੋਕ ਰਿਹਾ ਹੈ ਕੋਈ ਐਸੀ ਗੱਲਬਾਤ ਹੋਈ ਹੈ ਕੀ ਕੀ ਇਸ ਤੇ ਮਾਹੌਲ ਕਿਵੇਂ ਦਾ ਤੇ ਵੀ ਸ਼ਾਸਤਰ ਅਸੀਂ ਦੋ ਵਾਰ ਕੱਢਦੇ ਆ ਇੱਕ ਵਾਰ ਤਾਂ ਮਤਲਬ ਦੇਖ ਲਾਉਣ ਵਾਸਤੇ ਭੋਗ ਲਾਉਣ ਵਾਸਤੇ ਤੇ ਥਰਡ ਦੂਸਰੀ ਵਾਰ ਕੱਢਦੇ ਹੈਗੇ ਆ ਵੀ ਜਦੋਂ ਕੋਈ ਚੜ ਕੇ ਆ ਜਾਵੇ ਜਾਂ ਕੋਈ ਸਾਨੂੰ ਅੱਗੋਂ ਬਾਹਰ ਕਰੇ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਅੱਗੋਂ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਖਾਲਸਾ ਕੋਈ ਵੀ ਖਾਲਸਾ ਸਾਡੇ ਕੋਈ ਵੀ ਮੈਂਬਰ ਸਾਡਾ ਅੱਗੇ ਨਹੀਂ ਵਧੂ ਪਹਿਲਾਂ ਵਾਰ ਹੋਇਆ ਤਾਂ ਹੀ ਫਿਰ ਉਹ ਅੱਗੇ ਗਏ ਸਾਡੇ ਸੁਣ 'ਚ ਤਾਂ ਇਹ ਆਇਆ ਵੀ ਜਿਹੜੇ ਸਾਹਮਣੇ ਪਾਸੇ ਮਤਲਬ ਕਿ ਜਿਹੜੇ ਰੋਡੇ 'ਚ ਲਾਏ ਆ ਉਹ ਮਤਲਬ ਸਾਈਡ ਦੇ ਬੰਦੇ ਸੀਗੇ ਪੁਲਿਸ ਸਾਹਮਣੇ ਸੀ ਸਾਡੇ ਇੱਧਰ ਸਾਡੇ ਬੰਦੇ ਸੀ ਇੱਕ ਸਾਈਡ ਤੋਂ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਪੁਲਿਸ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਇੱਕ ਸਾਈਡ ਤੋਂ ਰੋੜੇ ਆਏ ਆ ਕੋਈ ਮਤਲਬ ਸਾਡੇ 'ਤੇ ਕੋਈ ਨਿਸ਼ਾਨਾ ਪਾਉਂਦਾ ਲਾਉਂਦਾ ਹੈ ਫਿਰ ਖਾਲਸਾ ਭਲੀ ਨਹੀਂ ਗੁਜ਼ਾਰਦਾ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ D5 ਚੈਨਲ ਪੰਜਾਬੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਇੱਥੇ ਇੱਕ ਬੀਬੀ ਜੀ ਨੇ ਬੀਬੀ ਪਰਮਜੀਤ ਕੌਰ ਖਾਲਸਾ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪਹਿਲੇ ਡਿਵਿਨਿਟੀ ਟੀਚਰ ਵੀ ਰਹਿ ਚੁੱਕੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਇਸ ਕਰਕੇ ਗੱਲ ਕਰਨਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਜਥਾ ਗਿਆ ਸੀਗਾ ਭਾਈ ਅੰਮ੍ਰਿਤਪਾਲ ਵਾਲਾ ਜਥਾ ਗਿਆ ਸੀ ਉਸ ਦੇ ਵਿੱਚ ਉਸ ਦਿਨ ਜਦੋਂ ਪੁਲਿਸ ਨੇ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੁਲਿਸ ਨੇ ਉੱਥੇ ਰੋਕਾਂ ਲਾਈਆਂ ਸੀ ਅਤੇ ਰੋਕਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਸੀਗੀ ਉਹਦੇ ਵਿੱਚ 31 ਮੈਂਬਰਾਂ ਦੀ ਜਥੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇਕੱਲੇ ਬੀਬੀ ਜੀ ਸੀਗੇ ਜਿਹੜੇ ਕਿ ਅੱਗੇ ਗਏ ਸੀਗੇ ਅਤੇ ਨਾਲ ਇੱਕ ਬੱਚਾ ਵੀ ਸੀਗਾ ਸੋ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਕੀ ਪ੍ਰੋਗਰੈਸ ਹੈ ਹੁਣ ਕੀ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦਾ ਉਸ ਦਿਨ ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਅਨੁਭਵ ਰਿਹਾ ਜਾਂ ਜਿਵੇਂ ਵੀ ਦੇਖੀ ਅੱਗੇ ਕਿਵੇਂ ਹੋਏਗਾ ਹਾਂਜੀ ਬੀਬੀ ਜੀ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਾਹਿਬ ਫਤਿਹ ਜੀ ਬੀਬੀ ਜੀ ਤੁਹਾਡੇ ਚੈਨਲ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਹਾਂਜੀ ਬੀਬੀ ਜੀ ਆਪਣੇ ਜਿਹੜਾ ਉਸ ਦਿਨ ਤੁਸੀਂ ਜੱਥੇ 'ਚ ਇਕੱਲੇ ਸੀਗੇ ਬੀਬੀ ਇਕੱਲੇ ਸੀਗੇ ਉਸ ਦਿਨ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਉਸ ਦਿਨ ਵੀ ਰੋਕਾਂ ਲਾਈਆਂ ਹੋਈਆਂ ਸੀਗੀਆਂ ਸਭ ਕੁਝ ਸੀਗਾ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਉਹ 5 ਮੈਂਬਰ ਪਹਿਲਾਂ ਬਣਾਏ ਸੀ ਉਹਨਾਂ 'ਚ ਮੈਂ 4 ਮੈਂਬਰ ਸੀਗੇ ਜੈਂਟਸ ਸੀਗੇ ਅਤੇ ਮੈਂ 5ਵੀਂ ਮੈਂ ਸੀ ਫਿਰ ਬਾਅਦ ਜਿਹੜੇ 31 ਮੈਂਬਰ ਸੀ ਉਹਨਾਂ 'ਚ ਬੀਬੀਆਂ ਸੀਗੀਆਂ 2-3 ਜੀ ਸੀਗੇ 3-4 ਬੀਬੀ ਸੀਗੇ ਅੱਛਾ ਜੀ ਕਿਉਂਕਿ ਜਦੋਂ ਕਹਿ ਰਹੇ ਸੀ ਨਾ ਜੀ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀਆਂ ਦੇਣ ਦੀ ਜਾਂ ਅੱਗੇ ਜਾਣ ਦੀ ਗੱਲ ਆਣੀ ਹੈ ਇੱਕ ਇੱਕ ਕਰਕੇ ਉਦੋਂ ਉਸ ਟਾਈਮ ਸਾਨੂੰ ਸਿਰਫ ਤੁਸੀਂ ਦਿਖੇ ਸੀ ਔਰ ਕਿਹਾ ਗਿਆ ਸੀ 5 ਮੈਂਬਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਸੀਗੀ ਜੀ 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 ਹਾਂਜੀ ਪੰਜ ਜਿਹੜੇ ਪਹਿਲੇ ਪੰਜ ਭੇਜਣੇ ਸੀ ਮੈਂਬਰ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਉਹਨਾਂ 'ਚ ਸੀਗੇ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ 'ਚ ਸੀਗੇ ਜੀ ਜੀ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਵੀ ਤੁਸੀਂ ਸ਼ਾਸਤਰ ਲੈ ਕੇ ਜਾਣੇ ਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਸ਼ਾਸਤਰ ਤਾਂ ਮੈਂ ਲੈ ਕੇ ਜਾਊਂ ਸ਼ਾਸਤਰ ਬਿਨਾਂ ਤਾਂ ਮੈਂ ਜਾਂਦੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਫਿਰ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਚਲ ਤੁਸੀਂ ਨਾ ਜਾਓ ਫਿਰ ਅੱਛਾ ਜੀ ਸ਼ਾਸਤਰ ਕਰਕੇ ਮੈਨੂੰ ਰੋਕਤਾ ਸੀ ਅੱਛਾ ਜੀ ਹਾਂਜੀ ਹਾਂ ਉਸ ਦਿਨ ਗੱਲ ਉੱਠੀ ਸੀ ਕਿ ਮੈਂਬਰ ਜਾਣ ਲੱਗੇ ਸੀ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਪੰਜਾਂ ਪਿਆਰਿਆਂ ਦੇ ਰੂਪ 'ਚ ਫਿਰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਪੰਜ ਪਿਆਰੇ ਰੂਪ ਸਾਡੇ ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਜਾਵਾਂਗੇ ਸਾਡੇ ਪੰਜ ਪਿਆਰੇ ਦੇ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਦੀ ਅਗਵਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਪੰਜ ਪਿਆਰੇ ਲਾਉਣੇ ਆ ਤੇ ਫਿਰ ਉਦੋਂ ਮਨਾ ਕਰਤਾ ਸੀ ਅਸੀਂ ਪੰਜਾਂ ਪਿਆਰੇ ਦੇ ਰੂਪ ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਜਾਵਾਂਗੇ ਜੀ ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਵੀ ਤੁਸੀਂ 31 ਮੈਂਬਰ ਜਾ ਸਕਦੇ ਹੋ ਤੇ ਸ਼ਾਸਤਰ ਨਹੀਂ ਲੈ ਕੇ ਜਾਣੇ ਜੀ ਫਿਰ ਸਾਡਾ ਥੋੜਾ ਚਿਰ ਬਹਿਸ ਹੋਈ ਅਸੀਂ ਕਿਹਾ ਵੀ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਆਪਦੇ ਸ਼ਾਸਤਰ ਜਿਹੜੇ ਆ ਅਸੀਂ ਰੱਖਣੇ ਨਹੀਂ ਹੈਗੇ ਅਸੀਂ ਨਾਲ ਹੀ ਰੱਖਣੇ ਆ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਜਾਣੇ ਆ ਇਹ ਸਾਡੇ ਪੀਰ ਹੈ ਤੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਜਾ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਮੋਗੇ ਤੋਂ ਨੇ ਬੀਬੀ ਜੀ ਪਹਿਲੇ ਡਿਵਿਨਿਟੀ ਦੇ ਟੀਚਰ ਵੀ ਰਹਿ ਚੁੱਕੇ ਨੇ ਧਾਰਮਿਕ ਸ਼ਾਸਤਰ ਜਿਹੜੇ ਨੇ ਪੜਾਉਂਦੇ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਉਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਬੀਬੀ ਜੀ ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਹੈ ਆਪਣੇ ਮੋਰਚਾ ਇਸ ਟਾਈਮ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਕੱਲ ਪਰਸੋਂ ਜਿਹੜਾ ਥੋੜਾ ਜਿਹੜਾ ਤਣਾਅ ਜਿਹਾ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਪੁਲਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਮੋਰਚੇ ਦੇ ਜਿਹੜੇ ਮਤਲਬ ਕਿ ਮੈਂਬਰ ਸੀਗੇ ਜਿਹੜੇ ਮਾਰਚ ਕਰਕੇ ਗਏ ਸੀਗੇ ਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਹੁਣ ਕੀ ਸਥਿਤੀ ਹੈਗੀ ਹੈ ਮੋਰਚੇ ਦੀ ਕੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨੇ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕੋਈ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦਾ ਰਾਬਤਾ ਕਾਇਮ ਕੀਤਾ ਹੈ ਕੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਉੱਥੇ ਰੋਕ ਰਿਹਾ ਜਾਂ ਕੋਈ ਐਸੀ ਗੱਲਬਾਤ ਹੋਈ ਹੈ ਕੀ ਇਸ ਤੇ ਮਾਹੌਲ ਕਿਵੇਂ ਦਾ ਨਹੀਂ ਇਸ ਤੇ ਮਾਹੌਲ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ ਜਦੋਂ 8 ਤਰੀਕ ਦਾ ਮਾਹੌਲ ਜਿਹੜਾ 8 ਫਰਵਰੀ ਦਾ ਮਾਹੌਲ ਸੀਗਾ ਉਹ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਤਣਾਅਪੂਰਨ ਸੀਗਾ ਹਨਾ ਤੇ ਉਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸੀਗਾ ਕਿ ਵੀ ਜਿਵੇਂ ਹੁਣ ਇੱਥੋਂ ਅਸੀਂ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਇਹ ਗੱਲ ਕਹੀ ਸੀਗੀ ਵੀ ਜੇਕਰ ਅਸੀਂ ਸ਼ਾਸਤਰ ਸਾਡੇ ਕੋਲੇ ਹੈ ਜੇ ਸਾਨੂੰ ਖਾਲਸੇ ਨੂੰ ਕੋਈ ਨਾ ਛੇੜੇਗਾ ਤੇ ਫਿਰ ਆਪਣੇ ਆਪ ਨਹੀਂ ਖਾਲਸਾ ਅੱਗੇ ਉਹ ਪੈਂਦਾ ਜੇ ਕੋਈ ਛੇੜਖਾਨੀ ਹੋਈ ਹੋਊਗੀ ਤਾਂ ਹੀ ਫਿਰ ਇਹ ਅੱਗੇ ਸਾਰੇ ਆਏ ਨਹੀਂ ਤਾਂ ਕੋਈ ਲੋੜ ਨਹੀਂ ਸੀ ਹੈ ਨਾ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਕਿਹਾ ਸੀ ਵੀ ਸ਼ਾਸਤਰ ਅਸੀਂ 2 ਵਾਰ ਕੱਢਦੇ ਹਾਂ ਇੱਕ ਵਾਰ ਤਾਂ ਮਤਲਬ ਦੇਖ ਲਾਉਣ ਵਾਸਤੇ ਭੋਗ ਲਾਉਣ ਵਾਸਤੇ ਤੇ ਥਰਡ ਦੂਸਰੀ ਵਾਰ ਕੱਢਦੇ ਹੈਗੇ ਆ ਵੀ ਜਦੋਂ ਕੋਈ ਚੜ ਕੇ ਆ ਜਾਵੇ ਜਾਂ ਕੋਈ ਸਾਨੂੰ ਅੱਗੋਂ ਬਾਹਰ ਕਰੇ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਅੱਗੋਂ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਖਾਲਸਾ ਕੋਈ ਵੀ ਖਾਲਸਾ ਸਾਡੇ ਕੋਈ ਵੀ ਮੈਂਬਰ ਸਾਡਾ ਅੱਗੇ ਨਹੀਂ ਵਧੂ ਪਹਿਲਾਂ ਵਾਰ ਹੋਇਆ ਤਾਂ ਹੀ ਫਿਰ ਉਹ ਅੱਗੇ ਗਏ ਆ
ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਕਿ ਪਹਿਲਾ ਵਾਰ ਹੋਇਆ ਕਿਉਂਕਿ ਤੁਸੀਂ ਮੋਰਚੇ ਦੇ ਵਿੱਚ ਲਗਾਤਾਰ ਬਣੇ ਹੋਏ ਹੋ ਤੇ ਡੈਫੀਨੇਟਲੀ ਕਿਉਂਕਿ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਪੰਜ ਮੈਂਬਰਾਂ ਚੋਂ ਵੀ ਸੀਗੇ ਅਹਿਮ ਇੱਥੇ ਤੁਸੀਂ ਹਿੱਸਾ ਹੋ ਤੁਹਾਡੀ ਬਾਅਦ ਗੱਲਬਾਤ ਵੀ ਹੋਈ ਹੋਣੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਮੈਂਬਰ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਕਮੇਟੀ ਮੈਂਬਰ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਵੀ ਮੀਟਿੰਗਾਂ ਬਾਅਦ ਚ ਹੋਈਆਂ ਨੇ ਪ੍ਰੈਸ ਕਾਨਫਰੰਸਸ ਹੋਈਆਂ ਨੇ ਔਰ ਜੋ ਵੀ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰੀਕੇ ਦੀ ਉਹਦੇ ਚ ਸਲਾਹ ਮਸ਼ਵਰੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹ ਡੈਫੀਨੇਟਲੀ ਇੱਥੇ ਮੋਰਚੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਸੰਗਤ ਬੈਠੀ ਹੈ ਉਹਦੇ ਨਾਲ शेयर तो होंगे ही होंगे साझे किए जाते हैं या सूचना आ जाती है जो है कि बाद तो की लगे भी कि ने दसिया उन्होंने आके भी किने किया उधर हमला या की ऐसी गल हुई सी साढ़े सुन चे आया भी जेडे सामने पासे मतलब कि जेडे रोडे चलाए है वो मतलब साइड के बंदे सीगे पुलिस सामने सी साढ़े तो इधर साढ़े बंदे सी एक साइड तो जो उन्होंने पुलिस वाले पास एक साइड तो रोड़े आए है तो फिर जो कोई मतलब साढ़े कोई निशाना पाँदा है लाँदा है फिर खालसा भली नहीं गुजारता फिर तो हथियार शस्त्र चकने जायज समझते हैं है ना जे मतलब अगों शांत साढ़े ना असगे असं उन्होंने कहा सी जो तुम साढ़े ना शांतमई वर्ताव करोंगे असी नहीं बोले साढ़े वाले सारे गर्म दाल कहें भी अमृतपाल का दाल सारे गर्म आ हाँ अमृतपाल की जत्थेबंदी जो भी है सारा गर्म आ तो सानू नहीं कुछ ने कुछ किया तो असी को आराम ने गिरफ्तारी दिखा तो आपका काम किया तो निबेड़ करे आ गए सानू कोठी तक तो जान नहीं दिता गया समझ गए कि नहीं तो जे अगों हुण सानू वो कोई वार करता फिर असी किहड़ा भली गुजार दे असी हर वेले शास्त्र लैके घूमते हाँ असी कदे किसी दे हत्थे दे वार तो असी करना ही नहीं है जे सानू अगों वार कोई करूगा फिर तो खालसा एक दुखी पाँदा ही है बीबी जी जिथे तक तुसी गल की है भाई अमृतपाल की अज उन्हों का विआह है तुसी गए नहीं नहीं असं विआह तो आ बहुत वधिया उन्हों का कम जिम्मेवारी निभा रहे हैं है ना उन्होंने एक होर भी तुहानूं मैं गल दसा कि भाई अमृतपाल सिंह जी ने सारी जनता नूं मैसेज देना है छोड़ना है कि किस तरह विआह हुंदे आ वो जिहड़ा विआह हो रहा बहुत ही सादा होएगा असं इत्थे बैठे कह रहे हैं कि बहुत ही सादा विआह होएगा सानूं उन्हां दी सोच दे नाल पूरी तरह मैनूं पता उन्हां दा किसी टाइम तो मैं उन्होंने एक अपने वालों माँ का भी दर्जा दे चुके भी मैं तेरी माँ तो मैं कह सकती हाँ भी वह जो विआह होगा अमृतपाल का बहुत ही सादा तो मतलब वधिया होएगा तो एक जिवें आम गरीब परसन भी विआह कर सकता इस तरह करके तो पिछले कह लो कि भी खानदान तो बहुत रिच ने ऐसी कोई गल नहीं हैगी पर उन्होंने दिखाना ही है लोगों भी असं इदा भी विआह हुंदा है ना कुड़ी कैनेडा तो आई हुई है ते आनंद कार्ज एक पिंड हो रहे हैं इंग्लैंड तो कह रहे हैं वैसे इंग्लैंड की कुड़ी हाँ नहीं कैनेडा तो किरणदीप कौर हाँ तो उन्होंने दिखाने मैसेज छोड़ना इस चीज़ का जी ते जितो तक तो हुण सानू सारी संगत नू कहा भी सारी संगत इकट्ठे होवो पर असीं आ मोर्चा छड्ड के नहीं ना जा सकते जे साडी असीं उहनू उह साडा जत्थेदार है मेन है ना मेन आगू आ साडा उह असीं उस आगू की दित्ती हुई जिम्मेवारी नू तां बहुत खूबी निभा सकते हैं ना समझे कि नहीं असं उन्होंने फुलों भी कह लो कि उन्होंने हुक्मों के फुल चढ़ाने हैं सानू चाहे ना भी हुक्म करन असं फिर भी हाजिर हाँ बीबी जी इतने हूँ जी इस जो माहौल तनाव वाला होया बाद एफ आई आर जी है जो मामला दर्ज होया है केस दर्ज किए गए पुलिस वालों चंडीगढ़ पुलिस वालों भी किया गया तो मोहाली पुलिस वालों शायद थोड़ा पता ही होएगा तो वो बारे कोई थोड़ू इतने प्रशासन ने कोई आके पूछ पड़ताल की कोई इतने जाँच कर रहे ने कोई इतने आया किस तरीके का कुछ है थोड़ा अंदाजा जी नहीं कोई किसी ने पूछ पड़ताल नहीं की मतलब इस तरह हैगा कि जो इदा झड़पा होंदिया है ना तो एक उन्होंने अपनी ड्यूटी पूरी करनी है एक बनाना तो है ही है ना भी असी फड़िया जा की किता असी केस दा कोई ना कोई उन्होंने जो करना उन्होंने कार्रवाई उन्होंने करनी पैंदी है लेकिन वह भावें फॉर्मैलिटी होवे है ना ये चीज़ है सानू किसी ने कुछ नहीं किया साडे आगू उन्होंने किया सानू नहीं किया किसी ने कुछ नहीं किया साढ़े जिहड़े सारे आगू ने उस केस दर्ज करने तो बाद क्योंकि कमेटी मैंबर दे विच जिहड़े ने अमर चहल जिहड़े तुहाडे कमेटी मैंबर ने वकील ने उहदे बाद जिहड़े तुहाडे जंडियाला ने शेर सिंह जंडियाला उन्हां दिलशेर सिंह उन्हां दे भी नाम उहदे विच पाए गए ने ते उह इत्थे आ रहे ने या उह उस जद्द दे सारे इत्थे ही ने तुहानूं दस्सिया वी फॉर्मैलिटी करनी हुंदी उह कर ली उन्होंने और इन्हां नूं तां कोई गल नहीं कुछ कहण नाल सानूं कोई परचे परचे नाल सानूं कोई फर्क नहीं पैंदा है ना जे उन्होंने जिहड़ा नैक्सट जत्था गया सीगा वो शांतमय ही गया तो शांतमय ही आ गया जे सानू कुछ ना कहणगे असीं कुछ नहीं कहना क्योंकि असीं तां पहले गिरफ्तारियां देण गए हैं जो बंदा गिरफ्तारी गिरफ्तारी मीनिंग की है भी असीं सानू गिरफ्तार करो है ना
ਸਾਨੂੰ ਪਕੜੋ ਇਹੀ ਹੈ ਨਾ ਮੇਰਾ ਮੀਨਿੰਗ ਤੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਕਿਉਂ ਚੱਕਾਂਗੇ ਅੱਗੋਂ ਹੱਥ ਤੇ ਜੇਕਰ ਚੱਕਿਆ ਤੇ ਫਿਰ ਪਹਿਲਾਂ ਵਾਰ ਹੋਇਆ ਫਿਰ ਹੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕੇ ਦੁੱਖੀ ਪਾਈ ਹੈ अज भी जथा गया सी एक अज जिहड़ा जथा गया सी वो जथा किसान भारतीय किसान यूनियन का गया सी अज तुहानू पता ही होना इत्थों वो अजे वापस नहीं आए नहीं अजे नहीं आए अजे वापस नहीं आए तो ऐ तो कोई भावें किसान यूनियन होवे भावें सारे होण साडे असीं एक गुरु ग्रंथ साहिब दे झंडे थले इकट्ठे हैं भावें किसान यूनियन है भावें किसे धड़ दे असीं मतलब कि ऐ नहीं हैगे खालसा तो खालसा है खालसा जेका दशमेश पिता का पुत्र आ बस ये चीज़ मैं कहूँगी खालसा दशमेश पिता का पुत्र है कोई जथेबंदी हो तो हम क्लासा होंगे ए क्लास बी क्लास है ना सी क्लास सैक्शन होंगे ये साढ़े सैक्शन आ खालसे दे लेकिन असी स्कूल तो एक ही होंगे ना साढ़े दशमेश पिता का स्कूल असी उन्होंने पुत्र हाँ जो सानू शिक्षा देंगे एक दी जाती है साढ़े गुरु ग्रंथ साहब जी एक ने असी एको झंडे थले सारे कट्ठे लगता है जिस तरीके की जद्दोजहद हो रही है बैबल कला भी बैठा हुआ मोर्चा एक इतने भी तुसी मोर्चा लाया हुआ उस तरीके दे नाल जिहड़ा तुहाडा टीचा हैगा उहनू कोई बूर पएगा जिस तरीके दे नाल विच विच तलखियां भी हो जांदियां प्रशासन दे नाल कोई बूर पएगा किन्नी देर लाई रखोगे इत्थे मोर्चा देखो जी बूर पैण नू तां हुण परमात्मा दे हत्थ वस आ सब इह तां साडी इक प्रीख्या हो रही है मैं तां इह सौ कहूंगी जदों आपां सब कुछ उहदे हुकम दा बिना पत्ता नहीं झुलदा सावे प्रीख्या हो रही है उन्हें सानू इत्थे लिया के बिठाया उहदी मर्जी है जिन्ना चिर मर्जी बिठावे जिन्ना चिर साडा मतलब कोई फैसला उन्हां दा नहीं हुंदा उन्हां नू नहीं अकल आउंदी उन्ना चिर साडे इत्थे सारे बैठे छड के जाण वाला खालसा कदी चाली छड के नहीं जांदा उहदा काम हुक्मां 'च ही बहिंदा अरदास करके बहिंदा है ते जदों संपूर्णता हुंदी अरदास करके ही उठदा फिर भी तुहानू कितना कितने लगता है कि जे ज़्यादा शांतमय रहिंदा या उस दिन तलखियां ना होंदियां तो शायद ज़्यादा मजबूत होंदे क्योंकि जिहड़े प्रशासन जिहड़ा है डेफिनेटली पुलिस प्रशासन या होरां दे नज़रां दे विच आ जांदा भी पता नहीं है खुराफात ही कर रहे ने जे शांत माहौल च रहे तो ज़्यादा तुहानू नहीं लगता चंगा रहेगा नहीं देखो शांत मैं तुहानू पहले ही कहा भी असीं गिरफ्तारियां देण जाणा जिहड़ी गिरफ्तारी हुंदी उह शांत माहौल च हुंदी है क्योंकि हुण जे आपां किसे नूं गिरफ्तार करना है है ना वो तो आप भज के करा भी मतलब कि अगला भजूगा अपने अगे तो जे आप गिरफ्तार हो जा रहे हैं तो मतलब देखो देखो ना नमाणा होकर बंदा भी गिरफ्तार हो भी सानू गिरफ्तार कर लो साडे बंदे नू छड़ लो तुसी जेलां भर लो बाबा जे तुहानू जेलां दे विच बिठा के हजे तक तुहानू सबर नहीं आया तो सानू भी गिरफ्तार कर लो ये चीज़ है भी सानू गिरफ्तार करो असीं गिरफ्तार दिंदे हां साडे बंदे नू छड़ दो तो उत्थे फिर मार धाड़ दा तां है ही नहीं हाँ मैं उही फिर वार वार कह रही हूँ भी जे अगों मतलब कोई हथियार चके जा कोई मारे जा कोई फिर ही किन दुखी खालसा पाँदा है फिर खालसे का ही है भी ना तो जुल्म करना है पहला जुल्म करना नहीं पिछों सहना नहीं पहला वार करना नहीं पिछों हटना नहीं ये खालसे का मेन आज बहुत बहुत धन्यवाद जी ऐ साडे नाल सीगे शुक्रिया जी तुहाडा धन्यवाद ਇਹ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸੀਗੇ ਬੀਬੀ ਪਰਮਜੀਤ ਕੌਰ ਖਾਲਸਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਗੱਲਬਾਤ ਸਾਡੇ ਨਾਲ ਕੀਤੀ ਹੈ ਬੜੀ ਡਿਟੇਲ 'ਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਚਾਹੇ ਸਾਡੇ ਵੱਖ-ਵੱਖ ਅੰਗ ਨੇ ਕੋਈ ਕਿਸਾਨੀ ਜਥੇਬੰਦੀ ਹੈ ਕੋਈ ਹੋਰ ਜਥੇਬੰਦੀ ਹੈ ਕੋਈ ਤੀਜੀ ਜਥੇਬੰਦੀ ਹੈ ਪਰ ਅਸੀਂ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਓਟ ਆਸਰੇ ਥੱਲੇ ਹੀ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਆ ਉਹ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਹਾਂ ਸਾਰਾ ਸਾਰੇ ਦੇ ਸਾਰੇ ਖਾਲਸਾ ਨੇ ਔਰ ਸਾਰੇ ਇੱਕ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਓਟ ਆਸਰੇ ਥੱਲੇ ਇੱਕ ਨੇ कोई फर्क नहीं पैंदा कि केड़ी केड़ी जथेबंदियां ने पर हाँ वह सहाय हो सकदियां ने दूजे पासे उन्होंने यह भी गल कही है कि खालसा जड़ा है कभी भी खुद पहले जड़ा वार नहीं करता पर हिस्ट्री गवाह है इतिहास इस चीज़ का गवाह है जे कि चढ़ के आवे तो फिर खालसा जड़ा उहदा जवाब अपने तरीके दे नाल जरूर देता है पर बावजूद उसके उन्हां दियां गल्लां जड़ियां ने डेफिनेटली कितने ना कितने सिख धर्म की जड़ी एक सिक्ख्या हैगी है उसनों पूरे तरीके दे नाल जड़ा उह प्रकाशमय भी करदियां ने ते उह दसदियां भी ने यह मोर्चा संजीदगी दा इन्हां ने अपने तरीके नाल इत्थे लाया होया है कोई ये शक नहीं कि पिछले दो दिन पहले जड़ी है झड़प जरूर हुई सी पुलिस के नाल मामले भी दर्ज हुए हैं पर हुण फिर वो कह रहे हैं कि ऐसे माहौल जो शांत है अज भी जथेबंदियां लगातार जड़ियां चलदियां रहणगियां इसे तरीके दे नाल 31 मैंबर जड़े ने जाते रहेंगे और असी बार बार प्रशासन को कह रहे हैं कि साडी गिरफ्तारियां करो यह जड़ा अज अपने विचार जड़े ने सांझे किए ने बीबी परमजीत कौर खालसा ने साडे नाल होएगी किसानां दी गल नवी खेती मशीनां बीजां ते बागां दी गल लेके चलांगे तुहानू रंगले पंजाब दे खेतां वल देखना ना भुलना साडा खास प्रोग्राम फार्मिंग विद अमरजीत वड़ैच सोमवार तो शुक्रवार सवेरे 7:30 बजे D5 चैनल पंजाबी ते की हुंदी है जमाबंदी किवें बनदी है वसीयत जमीन जायदाद दे हर मसले ते करांगे चर्चा देखना ना भुलना साडा खास प्रोग्राम
naibtehsildar.com। D5 चैनल पंजाबी हुणे सब्सक्राइब करो, बेल आइकन पे क्लिक करो। निडर हां, निरपक्ष हां, आजाद हां, सच कहां, गल करांगे सियासी हवा दी, होणगे हुकमरानां नूं सिद्धे सवाल। सब तो पहलां पहुंचावांगे तुहाडे तक सिर्फ सच्ची खबर, दसांगे कौन कर रहा है थोड़े ते सफर, विदेशां च बैठे पंजाबियां दे हक दी करांगे गल, कैनेडा दी हर सियासी खबर लेके आवांगे तुहाडे वल, उभरांगे पंजाब दी आवाज बनके, होणगे हर पहलू ते रोज चर्चे, खोलांगे अंदरूनी राज, बणांगे बुलंद आवाज, खेड सिक्ख्या सेहत खेती दी बात पावांगे, हर पिंड हर शहर जावांगे, मनोरंजन नाल जुड़े कलाकारां नाल करवावांगे मुलाकात, संघर्षां वाली जिंदगी ते मारांगे चाल, की ने साडे कानून फर्ज ते अधिकार, की करदी है साडी सरकार, की है तुहाडी मुश्किल दा हल, D5 चैनल पंजाबी दी कचहरी च होवेगी सिर्फ लोकां दी गल, धर्म धरोहर सेहत और संस्कृति की होगी बात, अब D5 चैनल हिंदी भी होगा सर, D5 चैनल पंजाबी, अपनी धरती अपने लोक। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ, ਮੈਂ ਹਾਂ ਕੁਲਰਾਜ ਰੰਧਾਵਾ ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਰਹੇ ਹੋ D5 ਚੈਨਲ ਪੰਜਾਬੀ, ਜਿਹੜਾ ਲਾਂਚ ਹੋ ਚੁੱਕਾ ਹੈ ਹੁਣ ਕੈਨੇਡਾ ਵਿੱਚ।